असलामकुम तव्हां ॾिसी रहिया आहियो यूट्यूब चैनल शाहीन रेडियो नेटवर्क गढ़ियासीन ऐं मां आहियां शाहीन सिंधी अॼु मां वञी रहियो आहियां पंहिंजे शहरु गड़ियासीन जे ए बी के डी हायर सैकेंड्री स्कूल गढ़ियासीन में जिते असांजे हिक मोहतरम साईं गस्टा मैसर ग्रुप जे मरकजी नायब सदर मोहम्मद बचल अबड़ो साहब की सालगृिह है उन में शन लाई हायर सैकेंड्री स्कूल जी मेन गेट आ जब अंदर मैं वही रो स्कूल जो अंदर पासो है वण टण लगा बुझाई तो ये वह ही स्कूल है जिते छह क्लास का मेट्रिक तू भी तालीम हासिल की हीअ असीं हायर सेकेंड्री स्कूल जे अंदरि पहुची चुकासीं इहे हाणे असां वञी रहिया आहियूं टीचर्स रूम में जिते साईंअ जी सालगिरह जो अहतमाम कयो वियो आहे मोहम्मद बचल अबड़ो साहब जी सालगिरह जी हीअ उहा जॻह हे असीं अंदरि दाख़िलु थींदासीं जिते सालगिरह जो बंदोबस्तु ॾाढे सुहिणे नमूने सुठे नमूने सां कयो वियो आहे ऐं कुझु दोस्त पहुता आहिनि ऐं कुझु इंतज़ारु करण खां पोइ जेको जी आहे जीअं हीअ आहे ही केक अॼोकी सालगिरह जो केक मानवारे साईं मोहम्मद बचल अबड़ो जी सालगिरह जो केक केक खे टेबल ते सजाइण खां पोइ जेको आहे दोस्तनि पारां खणी आयल गुलनि जा हार मानवारे साईं मोहम्मद बचल अबड़ोह साहबु खे दोस्तनि पारां पेश कया विया इहो सिलसिलो हलंदो रहियो हीअ उहे दोस्त आहिनि जेके हिन ई स्कूल जा टीचर्स बि आहिनि ऐं कुझु दोस्त साईं जा जेके आहिनि त उहे शिकारपुर खां कई आया आहिनि ऐं मूं बि इहो फर्ज़ु निभाईंदे साईं खे कंडी पाराई ऐं <laughs> ॿिया दोस्त ई आहे साईं ग़ुलाम मुस्तफा अमार जीअं हार पारायो हीअ समूरा दोस्त जेके आहिनि मानवारे साईं मोहम्मद बचल अबडू साहब सां पंहिंजी मोहबत जो इज़हार करे रहिया आहिनि ऐं हीअ आहे साईं ग़ुलाम अली गुल मेमण साहबु हीअ पाण रिटायर्ड उस्ताद आहिनि ऐं समाजी वर्कर बि असांजे डिस्ट्रिक्ट शिकारपुर में कमु कनि पिया ऐं ॾाढो सुहिणो ऐं सुठो कमु कनि पिया हीअ दोस्त जेके आहिनि त साईं खे गुलन ज हार पेश क्या ऐं केक कटण जी रस्म अदा कई पई वञे साईं मोहम्मद बचल अबड़ो साहब सां गॾु हुनजा दोस्त ऐं सारा तक़रीबन टीचर्स आहिनि जेके साईंअ सां गॾु बीठल आहिनि के हाज़त सर्विस में आहिनि त के रिटायड थी चुका आहिनि बरहाल साईं सां मोहबत जो इज़हारु करण जे लाइ ऐं असां सभई पहुता आहियूं तोड़ी जो मां उस्तादु न आहियां पर मां साईंअ सां प्यारु कंदड़ु आहियां साईं मुंहिंजो ॾाढो पी प्यारो दोस्त आहे सालगिरह जो केक कटियो वियो ऐं पोइ वरी जेको आहे त साईं उन्हनि खे केक खारायो ऐं जीअं त साईं मोहम्मद बचल अबड़ो साहबु गस्टा महसर ग्रुप जो मर्कज़ी नायबु सदर आहे हुन जी तनज़ीम जे हवाले सां ऐं ॿिया उस्ताद बि जेके मौजूदु हुआ उन्हनि ख़्यालनि जो इज़हार कयो ऐं तिन में साईं एजाज़ करीम मलाणो साहबु मुनीर अहमद بھٹو صاحب حفیظ महर साहब صاحب अब्दुल हफ़ीज़ चन्ना साहबु अलाब सुमरू साहबु अब्दुल वहााब साहबु अब्दुल सतार बिरोही साहबु हिननि सभिनी साईंअ खे सालगरह जूं लख लख मुबारकूं ॾिनियूं ऐं मोट में मान वारे साईं बचल अबड़े साहबु सभिनी जो शुक्रियो अदा कयो ऐं सभिनी जा थोरा ऐं हिन तकरीब में केक खाराइण खां पोइ जेको आहे ऐं वरी मानी जो बंदोबस्तु बि कयो वियो हुओ वन डिश ऐं सभिनी खे मानी खाराई वई ऐं अहिड़ी तरह सां हीअ सोणी ऐं पुर्वकार तक़रीब पंहिंजी पुॼाणी खे पहुती ऐं असां बि वरी वापसि वरियासीं ऐं हाणे शाइन सिंधीअ खे ॾींदा इजाज़त वरी कंहिं नईं ऐं मालूमाती वीडियो साण करे अव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदासीं तेसी ताईं अलाह सुहिणे जे हवाले